उठाइए दोनों हाथ और हो जाइए नाचने के लिए तैयार। रोजे मिले आवे मेलावे में पगली हमार 9 दिन मिले आवे रोजे रोजे पगली हमार मेलावे में मिले आवे। माई माई कोई के बेटा तोहरा के बोलावता, माई माई कोई के बेटा तोहरा के बोलावता कि रोजे रोजे जाए महिया निरहला बाई है देखी के मनवा के भावत बा रौर पूजा ये मैया निरहला बाई है देखी के मनवा के भावत बा होते कत बेरावा बारे आवे दियावा होते कत बेरावा बारे आवे दियावा रोजे रोजे पगली हमार मेलावे में मिले आवे 9 दिन पगली हमार मेलावे में मिले आवे रोजे रोजे पगली हमार मेलावे में मिले आवे 9 दिन पगली हमार मेलावे में मिले आवे। माई माई कोई के बेटा तोहरा के बोलावता, माई माई कोई के बेटा तोहरा के बोलावता कि रोजे रोजे मिले आवे मेलावा में पगली हमार कि रोजे रोजे मिले आवे। रजू राइटर कहलम चलावता रे लिखल मुना ई हल चल गहवता रे राइटर राजू ई कहलम चलावता रे लिखल गीतिया के मुना हल चल गहवता रे माई के कृपा सब पर बरसे माई के कृपा सब पर बरसे राजू करेले गुणगान कि मेलावे में मिले आवे रोजे रोजे पगली हमार मेलावे में मिले आवे 9 दिन पगली हमार मेलावे में मिले आवे रोजे रोजे पगली हमार मेलावे में मिले आवे 9 दिन पगली हमार मेलावे में मिले आवे। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो रसीदपुर गढ़खा सारण।